3 महीना के काम हमन के रंग लात हे आज। हाँ। हाँ। करे ह त कइसे लागत हे तेला बतावा। नवा घर बनात हे त कत्ता खुशी हे संगवारी मन करा, बतावा भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबो झन के मोर यूट्यूब के चैनल म, छत्तीसगढ़िया कुकिंग ब्लॉगर रजनी म। तो संगवारी हो, कइसे आप मन सब? बने बने हव ना? मैं आशा करत हवं कि आप मन सबके स्वास्थ्य होइहा, बढ़िया होही संगवारी हो। हमन सबके स्वास्थ्य संगवारी हो, बढ़िया हन, कुशल मंगल से हन। तो अभी मैं जात हवं बुआ घर, मतलब मोर बुआ सास के इहाँ जात हन संगवारी हो। उहाँ के निमंत्रण हेवय, काबर के उहाँ ला होथे लेंटर। तो लेंटर ढलाई म बुलाए हे संगवारी हो, तो जात हन। तो काम करे जात हव भाई, है ना। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी हे, अउ अभी जो है सुबह के 8 बजत हे संगवारी हो, है ना। आधा आषाढ़ निकल गे, लेकिन गर्मी जो है वो बहुत ज़्यादा हवय। हमर इहाँ तो पानी के नामो निशान नइ संगवारी हो, बूंदा बांदी तलक नहीं होत हे, है ना। तो गर्मी जो है बहुत ज़्यादा हे संगवारी हो, अउ काम करे जात हव उहाँ ला मैं ह। तो आप मन सोचत हो कि दीदी तैं काम करे जात हस तो इतना बड़े बड़े का पहनत हस, है ना। तो संगवारी हो, नहीं पहनबे तभो गला सूना सूना दिखथे। अउ जो मोर माला रहिसे ना, मराठी माला, वो ह जो है मतलब टूट गे संगवारी हो, है ना। तो चलो आप मन ला दिखात हव, चलो दिखात हव। तो संगवारी हो, अब्बड़ दुख लागत हे संगवारी हो। तो संगवारी हो, एला पहिरव ना, त गर्मी वर्मी कुछ नहीं लागे संगवारी हो, अच्छा लागे एला पहिरे में। एला मजबूरी में पहिनथव मैं, संगे संग, है ना। तो कोन कोन ला चाहिए संगवारी हो ज्वेलरी कलेक्शन, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। ज्वेलरी जो है ना, ओला आप मन ला दिखाऊँ, ठीक है। और जितने ज़्यादा कमेंट उतनी जल्दी आही संगवारी हो ज्वेलरी कलेक्शन, ठीक है। तो चलो संगवारी हो, चलथन बुआ घर। तो संगवारी हो, अभी बुआ मन घर आ गए हन। गंगा दीदी, दीदी पापा। देखो ये छवि ला। खुश रहो। हमर छोटे बुआ संगवारी हो, छोटे बुआ ए दे। सब बढ़िया, बढ़िया। हाँ, सब बढ़िया दीदी। देखो, ये दे मोर ननद ला, ये दे। पूजा करे जात हे संगवारी हो, ये दे। त लेंटर ढलाई करत हे, त आए हे। अउ देखा, ये दे कतका झन आहे पहुना पाही। ये दे। तो अभी अइसने छा के हवय संगवारी हो, ले अभी घर बनत हे। छवि, लेवन संगवारी मन ला कुछु कहि देवा। ए दे, लजा गे, लजा गे। हमर देवर बाबू, चला तो जय जोहार कहा संगवारी मन ला। कहा ना, कहा ना जी, देखा ना। लजाथे संगवारी हो, सब कोई अब्बड़ लजाथे। एला देखा ए दे, मोर बड़का देवर बाबू ए दे, सूरज, है ना। त कतेक खुशी होथे घर के लेंटर ढलाई करत हे त, कतेक 1% भी खुशी नहीं। ले भला। बहुत खुशी होथे। अउ तुमला कतेक खुशी होथे के लेंटर ढलाई? अति ज्यादा। अब जब पूरा बन जाही कंप्लीट, तब अच्छा तो खुश हो। 3 महीना के काम हमन के रंग लात हे आज। हाँ। वीडियो है कि फोटो है? वीडियो। तो पूजा करे आए हैं संगवारी मेरे छत के ऊपर में। त संगवारी हो, देखा ए दे, दीदी मन के ढलाई हो गे। ए दे। ऊपर में जो है घोल पिलाथे नहीं, लास्ट में, त ओ देखो काम करत हे, है ना। अरे कुंदरा मन ला पूरा सकेले बर लागी संगवारी हो। संगवारी हो, घर जाए के तैयारी हे, घर जाए। त दीदी, हमन घर जात हन। रहे रहा त हम नहीं, त तुमन नहीं रहा था। भाई गवा, घर जाबो। त बिदा ले के टाइम आ गे दीदी करा ले संगवारी हो, घर जाबो अब। त दीदी, कैसे लागत हे लेंटर ढलाई करत हा ता, करे हा ता, कैसे लागत हे तेला बतावा। नवा घर बनात हे ता, कत्ता खुशी हे संगवारी मन करा, बतावा भाई। अब बढ़िया लागत हे भाई। त सही में संगवारी हो, मैं समझ सकत हूँ, काबर कि हमन नवा घर बनाएन ते समय ना, हमन अइसने दे कुंदरा छाड़ के रहेन संगवारी हो, हमर कोला साइड में। ना दीदी, कतका दिन ले? हाँ, हाँ। त है ना, नवा घर बनाए के खुशी बहुत ज्यादा रथे। त ए देखा, प्रियांश चाला तैयार हो गे। छवि, कब हा हमारे यहाँ? चला हमारे घर। ता ये दही कइबे करही गा छवि ह कुछु संगवारी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ के जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। अब देखा संगवारी हो, ओंठ ला कैसे फूलो डारे हे चाट के। कामा लगवा हे बाबू? फुलिया कहाँ है? ये मेरे पास फुलिया है। अइहा हमन काका? हाँ, हाँ। का बाहा तुमन तो? त हमर देवी नहीं का, देवी राम का। जा रे। जा। देखी वो। तुमन बुता करबो भाई घर में। त एकर स्कूल खुल गे, ओला नया जगह में भर्ती कराब नहीं लागी। हाँ। देवा इधर दी जाए।